हेलो, आज के हमारे विशेष अतिथि माननीय श्री प्रवीण पांडे जी, समाज सेवी कोहका, का आगमन हो गया है। चतुर्थी पर्व के बहुत बहुत बधाई हावय। अउ विशेष रूप ले आप जम्मो झन ला धन्यवाद कि आप जम्मो झन के आशीर्वाद, मया दुलार, स्नेह प्यार आज के ये आयोजन ला मिलत हावय। संगवारी, विशेष आभार भेंट करत हे रंग झरोखा परिवार, तीन दर्शन मंदिर आयोजक समिति के हमर तमाम युवा संगवारी मन ला, जिन मन हर एक उद्देश्य, एक नारा लेके चलत हे संगवारी हो। रूप अनेक है, रंग अनेक है, अलग अलग है भाषा, मगर देश है अपना एक, यही मेरी अभिलाषा। संगवारी, सर्वधर्म के जेन सम्मान करत हावय, सर्वधर्म के आगू जेन मन शीश झुकावत हावय अउ केवल अउ केवल भाईचारा के संदेश पहुंचावत हावय, मैं चाहूं कि अइसन तीन दर्शन मंदिर के तमाम युवा संगवारी मन के लिए जोरदार ताली के आवाज आप जम्मो झन के डहार ले आवय। संगवारी हो, संगे संग विशेष आभार गैलेक्सी होम अउ संगे संग साई कॉमर्स कोचिंग सेंटर ला, जेकर विशेष सहयोग आज के ये कार्यक्रम ला, आज के ये आयोजन ला मिलत हावय। ए महाराज रे, 108। उठा ना। हेलो, हेलो, हेलो। ज्यादा झन भसक जाबे। अरे, कोन बोलत हस रे? महाराज के जय हो। जय हो बेटा, जय हो। घंटी बजा के। खुश रहो बेटा, आनंद रहो रे। मंगल बुधवार के उपास रहो बेटा। बुद्ध बोलत हंव। अरे बुद्धू, हाँ, बोल बेटा, बोल, बोल, बोल। कहाँ के? मैं तो कोमा म हंव। कोमा में? हाँ। महाराज। त पाँव परबे तब तो रे। हैं? पाँव परच नहीं है, पाँव परच महाराज। अरे पाँव परबे तब तो बेटा, ले पर, चल पर, पर बेटा, परथे रे। पाँव परथे बेटा, ले पर। बुद्धू महाराज, मैं झुकेगा नहीं साला। वाह रे, वाह रे। अरे, इही हमर संस्कार अउ सभ्यता अउ संस्कृति हे रे। अरे, मान मर्यादा अउ सम्मान अउ इज्जत ला रखना हे, त पाँव परे बर झुकना पड़ेगा रे साला। चल झुक रे, पाँव पर। सदा सुखी रहा बेटा, आनंद रहा रे, जियत खात रहा बेटा, दूधे नहा दूधे अचो रे। हैं? पूजा पाठ करते रे बेटा? हाँ, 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 हाँ। त अगरबत्ती कहाँ खोंचे जी? महाराज, मैं अगरबत्ती धरे धरे घूमत रहेंव ना, हाँ। मच्छर मन तीर में आबे नहीं करे। त ते मच्छर अगरबत्ती जला दे जी। भगवान के सुरक्षा ज्यादा जरूरी, तो खुशबू ज्यादा जरूरी। वाह रे, वाह रे, जे ह दुनिया के सुरक्षा करत हे, तेकर के सुरक्षा करबे रे बाबू। महाराज की जय हो। जय हो बेटा, जय हो। घंटी बजा के। पाँव परत हंव महाराज। सदा सुखी रहा, आनंद रहा रे। जय शंकर की। जय शंकर, जय शंकर, एंजॉय शंकर बेटा। ये बुद्धू, हाँ। पूजा पाठ ला कर डरे हंव कथस बेटा। हाँ। ता ये डहन कारी कचरा मन, पाना पतई मन इसने बगरे हे, बने बहार बटोर लेते। आय, ओकर बाद पूजा पाठ ला करतेस बेटा। महाराज, हैं? तैं टेंशन मत ले। हाँ। मैं पूरा घर ला साफ कर दूंगा। अरे, अरे, घर ला साफ नहीं करना है बेटा। ये जो कारी कचरा मन बगरे हे ना, ये जो जितना, जितना भी, हाँ। ये ला साफ सफाई करके कूड़ादान में डालना है बेटा। तैं टेंशन मत ले महाराज। हाँ। तोर जियत जियत सब साफ हो जाए। सब साफ करना है बेटा। हाँ। एक रे, जजमान घर के रहो बेटा, भारी सेवा सत्कार, भारी आनंद मंगल रे, भारी व्यवस्था पूर्वक रहिस बेटा। फेर का करबे, सियाना शरीर रंग बिरंग के खवाए बेटा। का आलू चना कबे त का टमाटर चटनी कबे। मनमाने खा के हंसते। अब का करबे बेटा? तभे त कहत महाराज, हैं? वातावरण में अगरबत्ती के सुगंध हे, तिहल कहाँ लाऊं दूसरा सुगंध आगे कहिके। अरे, त कैसे करबे बेटा, निकल जाथे सियाना शरीर रे, ठूस फूस निकल जाथे। गोला बारूद छोड़ना अच्छा बात थोड़ी ना है महाराज। ए दे बेटा, अब महूं ला पूजा पाठ करे बर जाना हे। नहा के जाना। त कैसे बिना नहाए जाहूं रे? बिना नहाए जाथस त तरिया पार के चुपर चुपर के आथस ते। हाँ, ये ला का बताऊं, कुछ भी मत बोले कर बेटा ते। हाँ। और शेर आ जाए, शेर को मैं बोलूं, क्या? मुझे छोड़ दे, हाँ? और तुम्हें खा जाए। हमला खा दे कहत हे, त ते कहाँ मया करथस रे? अरे नहीं खाय मया। काबर नहीं खाय? शेर प्लास्टिक के। ऐसे नहीं कहत। सुन ना कमली, हाँ? तुम्हार कोलगेट में नमक है? हाँ। लाबे न मुरई में डाल के खाबो। हट, हट, कुछ भी बोलथस। ए बुद्धू, सुन ना, तुम्हार घर बाहरी है? बाहरी? हाँ। ए यार, ते कलेजा जले वाला बात मत करे कर मोर करिया। कैसे? तो बाहरी कोई मांगे के चीज हरे? अरे मावे। मांगना हे त मोर जान ला मांग ना पगली। नहीं तो तोर जान के काई से अचार डाल के गांव भर ला खवाहूं। गांव नहीं, नगर, नगर, नगर। हाँ, नगर, नगर। नगर पालिका, नगर निगम, सोनू निगम। कुछ भी बोल। सुन ना। हाँ। बाहरी? हाँ। रुक, मैं लात हूँ। जल्दी ला। देख, मैं तोर बर का लाए हूँ। का लाए हस? क्या? ये देख, खोपा लगा ले रे। बढ़िया। पिरपिटी फूल कथे, पिरपिटी फूल। ये तो हम नहीं नहीं चाबे। चाबे? हमर बबा मन बीजहा लगाय रहिस, तेमे के ठन माचे। लात हस? वाह, टूरा बताय तको नहीं लाय, लात तो कहिके। कमली घर के सुख ला पाबे बे। ते काबर रोथस रे? हमन हमर बाहरी साफ साफ जगह म रखथन। हमू घर ला बहारथन। कभू कभू सेप्टिक ला घलो खरहेर देथन। नहीं, वो नहीं। कमली, हाँ? हमन भात वात खात रथन ना, हाँ? तो हमर दांत में सीथा लटक जथे, लेकर काड़ी में कोचक कोचक के निकालथन हमन। अच्छा करथे रे। कमली, हाँ? एला बाहरी झन समझ जा कही। त काय? ये 14 फरवरी गुलाब फूल समझ के स्वीकार कर पगली। का तो तू बताई जा। तो दाई ला टोनही नहीं कथे काय? दाई टोनही नहीं कहा था। वो साई कोचिंग, कॉमर्स कोचिंग विद्यालय के सर खूबी सर ला चुहक दे रिहिस कथे। तब वो संतु साहू जी हर गांव पर अफवाह फैलाय। ना, अरे, एकर दाई हा बिना मतलब के एकर दाई बदनाम करत हावे। अइसने बदनाम करे के का? हमर सास को दे उसको। हमर दाई सास काबर के? काबर के हमर दाई सास? हम जात हन जा। सुन, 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 सुन। अरे जखी, भविष्य में कुछ भी हो सकती है। अब आवे हैं? हाँ। कान में खुसरथे, अउ इही जुआं मरथे, तान कनखौवा बनथे। तान तुमन टूरी मन पूरा माचिस काड़ी कान खजुवा के सिरवा डारथो, अउ हमर भाई मन बदनाम होथे बीड़ी पीथे कहिके। सब भूती जला बर माचिस धर के घूमथे। अपन दाई बर भड़क जथे। नहीं भड़को पगली। ए बुद्धू, हाँ। तुम्हार घर ढोलक हे? ओकर तो हालत खराब हे। ढोलक हे? कइसे रे? ओकर तो पूरा मुठिया छरिया गे। ढोलक हे? पूरा काड़ी मन ठुठी पर गे। ढोलक हे? वो भारत में बने मत मार। ए बुद्धू, ढोलक रे, अइसे दोनों हाथ करिया लगे रथे अउ रस्सी वाले। तोर भाई बजाय अमन देशमुख हा। हाँ। बोलत 5 साल ले अंदर रिहिस कथे काय? हमर भाई नोहे रे। वो पावर हाउस के सबो बिजली खंभा ल उखाड़ दे रिहिस कथे एक साल। अरे, वो दूसरा हे, हमर भाई वहाँ खैरागढ़ में रथे। सुन ना, हाँ। वो सही सलामत हावे। हाँ। महाराज पहाती जुवार अलकरहा दंडोरे हे। तोला रे? मोला नहीं ना ढोलक ला। अइसे नहीं कहा था। मैं अंधियारी कुरिया में जा कर वो देहूँ, चाहे नहीं जा। नहीं तो और बाड़ू कुकुर कुदा दे हमला। ए, कुतिया। तो मोला कर कुतिया के जैसे रे। ए कुतिया। अइसे नहीं कहा। कुकुर हा जलेबी खाहूं किहिसे त मैं ढील दे हूं। अभी वो उदित घर व्यस्त हे कथों त। ते हा ना, मैं बतात हों, ढोलक ला हेर लेबे, कुकुर कुछो नहीं करे। अउ ते हमर घर आथस त देख परख के आय कर। वो महाराज नहीं हे, आदत रख दी हे ओकर। तीन बार अंदर हे, चौथा में एकरे नंबर हे। जल्दी अंदर करे। सुबेरे कन गणेश भगवान के पूजा करेन सबो कोई, हाँ, हाँ। लैची दाना चढ़ाय रहेन भगवान खाही के। तेला तेलहा चांटी लेगत रहिस, परिवार सुद्धा खाबो के। तेला नंगा के बोज डरिस। अतरा तक? हत रहा। अरे बाप रे, तमे जात हूँ। अउ आबे। हाँ।